मगहिया भाई बहन के बुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पुष्कर सिंह धामी लगतरिये दूसरा बेर लेलन उत्तराखंड मुख्यमंत्री पद के शपथ। इस अवसर पर प्रधानमंत्री भी रहलन उपस्थित। वीआईपी पार्टी के तीनों विधायक भाजपा में शामिल हो गलन। मुकेश सहनी रह गलन अकेले। डॉक्टर रणदीप गुलेरिया के कार्यकाल एम्स में फिर से 3 महीना ले बढ़ा देवल गये। पश्चिम बंगाल के बीरभूम हिंसा के गुनाहगार सभे के जल्द से जल्द सजाए देवे के बात कहलन प्रधानमंत्री। समस्तीपुर में कोर्ट के बिल्डिंग से कूद के भागल पुलिस कस्टडी से कैदी। 31 मार्च के कोविड के सभी पाबंदी खत्म हो जाए, बाकी मास्क लगाना जरूरी होए। हैदराबाद कबाड़ गोदाम में जिंदा जर गए बिहार के सारण और कटिहार के 11 गो मजदूर। चारा घोटालेबाज पूर्व सांसद are के राणा के एम्स में हो गया निधन। आज रूस और यूक्रेन के बीच लड़ाई के 29वां दिन है। चेरनोबिल के प्रयोगशाला पर रूसी सैनिक कैलन हमला। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान पर निर्वाचन आयोग लगौलक 50,000 रुपया के जुर्माना। रूस चेतौलक है कि शांति सेना के भेजे के गलती न करे नाटो। गया जी में याद कैल गेलन भगत सिंह, सुखदेव आओ राजगुरु। गुरुआ प्रखंड के रघुनाथ खाप गांव के रमेश चंद्र सिंह मरला के बाद अपन देह दान करे के इच्छा व्यक्त कैलन है। नालंदा के नियामत नगर में लोग एगो बैटरी चोर के पीट पीट के जान मार दिलन। और अब कुछ खेल के समाचार। टेनिस स्टार एशन वर्टी नंबर 1 रहते 25 बच्चर के उम्र में लेलन संन्यास। भारत के ऑलराउंडर रविंद्र जडेजा फिर से दुनिया के शीर्ष पर कायम हो गए। ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के टेस्ट मैच में 268 रन पर रोक दिलक। ओकरा 123 रन के बढ़त मिलल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी तो आ रहा है, पहले बड़ी गर्मी है, थोड़ा गर्मी कमल है। मौसम वैज्ञानिक कहे था कि उत्तरी और दक्षिणी ध्रुव पर भी गर्मी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाना जरूरी है। 31 से पाबंदी हटा, बाकी मास्क जरूर लगवा जाए। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।